पूजा करे खातिर प्रसादी बना के धइल बैसो काहे कब ले पूजा हो या कब खाई हन। खीर तो बड़ी बढ़िया बनल बा गुड़ वाला काहे कब ले आदमी खाइन काहे कब ले नवमी के पूजा होली के कहला के 10 बजे 9 बजे रात में नवमी पूजा ला तब तक उपासे आदमी रहियन प्रसादी हम पहले खा लेतन के जाने कहाँ रखले बड़ा सन झाड़ू या अरे इका करते रे आई हो दादा आई हो करम है मैं पूजा पाठ के नाश कैलसी विपत्ति माई अरे ई रखल पूजा में करे खातिर न बना के माने कब चढ़ी पूजा राती खन चढ़ले नहीं के पता तारा हमारा सब भूख ना बर्दाश्त भइल अही हो माई अब हम का भूख ना बर्दाश्त भछन भूख ना बर्दाश्त भइल हटे तो जाके भाई बना के लिट्टी उट्टी खइले रहतीस तोरा के पुड़िया में कोनो चोरी ओरी नहीं के कहले खाने खइले बानी देखो अभी अरे तो तूर दे दहिया पर तूरिए दे बत गेले मैं सोना कोई बानी का जान जी हो माने कौन भगवान कहले बन कि तू अपने आप के उपास रह के तू हमरा के पूजा करी हो तारा ले कौन भगवान कहले बन के हमरा के पूजा खातिर बनी तो तू खा ली हो कौन भगवान कहले बड़न तारा से अब तो खा लेनी तब अभी जातनी कहे जातनी बुढ़िया ले कहे जब मार के तोर लोला कुछ नु तब अभियो नहीं खेला जात रे अभियो मती माई नहीं खेला जात अभियो नहीं खेला जात माने अब चोरी खा लेनी तो चढ़ी ना तो होने रखाई नु झूठ में डलाई पूजा हो गेला के बाद दूसरे झूठ में खाए हां छोड़ जाए कोतन दे दी तो खीर खा कर हम ठीक बा खीर का बार बहुत शौकीन नहीं हनी हम कहत नहीं मारब लाता वाले नु कि निकल जी मैं फेंक देबी जतना खइले छोड़ के ना छोड़ बताई तू जल्दी छोड़ जल्दी ना छोड़ भी जाए ले खो खो ले रे मई ले खो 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 भेजा तनी काहे ना खाई हां खेलो का टका ना तावत रही कि काहे ना 10 बजे पूजा छोड़ने जाके 11 बजे तब तक म सही रही ना खाई बिना हो काहे ना खाइबो चलो हो कालसा उलसा रखा गइल अपन पतो पूरी बनावतिया कहनी हा कि देव सर दने क दे त कहते कि नहीं रहे तनी मनी औरी रह गइल बाटे खीरिया बनिए गइल बा आ 2-4 गो पूरी बा हो जाए ओकरी पास से रौरा चढ़ा दे सर दने बना दे त अपन चढ़ा दे बाप रे बाप भूखाला पियासाला में इहे ना अब का चढ़ी अब का चढ़ाई मैं चढ़ा लेली विपतो अपना करेजा में ल कालसा हमरा खाली चढ़ावला सु आए कहतर के 2-4 गो बनावे का बाटे कहतर जाए तले चढ़ाई चढ़ियो गइल आई हो बाबा के नहीं बुझत का कहतनी हां जेकर सास रहेले ना सासे कालसा रखेली आप पूरी ओरी चढ़ावेली तू करेली पतो ना पतो हाथ जोड़ के बैठ रहेली स गीत गावेली स पूजा पाठ करावेली स देखेली स कि आगे दिन हम कैसे करब जातना बना के रख रहलन पूजा पाठ खातिर मैं औ खात या भछनी हां हे राम जी ई का कहते तब नाश कइलो सो कहां भी है हम कहां बैठ के खाती सीढ़ी के नीचे कोना में हे भगवान होय देखा ए दादा आई बना के हम हटनी आ कोनी आई माता रानी ओकर मतिया हर ले लुहा का ए दादा आई मार बार के आदमी सर सफाई कइलो स घर दुआर आई नहा दो के पूजा पाठ कइलो स ई खेलवड़ी देखो तनी सुखाती काम का बड़ा गइल म आरु कहती कि भूख लागल त हम खाइब ना ई बताई त भूख लागल ओकरे दुनिया पर भूख लागल बा आ एक सुबह से देखत कि घर में पूजा पाठ के तैयारी होताटे अंदर हमर हिम्मत नहीं खे रह गइल कि जाके गरिया 2-4 लात देइया अतनी हम झट देने जैसे उठी जाई लेकिन कोनो बात नहीं कभी उतना हिम्मत नहीं खी हारल देवी देवता के पूजा पाठ करे खातिर के ना भले हमर देह में जान ना रहे लेकिन पूजा पाठ करे खातिर जान हो जाए अब मारो तनी खेलबड़े केने बिया रे केने बिया सीढ़ी के नीचे बिया खीर निकाल तनी करे जाबे सब मार के अरे अब तो मारबू बड़ी चढ़ा के रखेलू तू अरे भोसड़ी बा दुलार के पतो बिया दुलार के ऐसे तो मैं नाश करतिया का करत रहो भौजी पूरी खीर कोई नहीं आज खा पूरी की खा लेलू तू आप पेट में सम अब भूख लागल बा हमरा को द खाए के लिया बा हैं हमर भूख लागल बा आप बाटे भाई तनी छोड़ देनी तब आवत तड़ू अपने छोड़ देनी तब आओ तो माई कबे से हमरा तनी खाए के हमरा के दे भूख लागल हमके देबे ना त तू कैसे ले लेलू खाए लागल के हमरा के देलस ना हम ताकत रहे कि अब पूजा हो को त अब हो को त का जन रात माई 12 बजे रात में चढ़ायन कि 10 बजे रात में चढ़ायन के तक ना ताके जाई ओ ये पूरी उठा के तो बिना पूजा चढ़ले तू लेके खा लेलू बाहर भौजी माई त देखला सी हो मरी हां दू भाग बटे ए जे कहां भी माई कहां गल भी माई ये तो ई हर जाइया का तनको लाज लिहाज नहीं के
देख ली देवी देवता से खड़ा जल्दी खड़ा जल्दी वैसे खड़ा हो जल्दी जल्दी खड़ा हो जल्दी खड़ा हो तुम्हारी आ गई नी कान फूक के देवी देवता से ढेर बढ़ के बड़ी के ढेर बढ़ के बड़ी देवी देवता सही बता हां तो हमें नहीं मरियन लादा पचा के जाई जल्दी कि ना का चढ़ाई रे कर मुड़िया दाब के मुआ के चढ़ा देता नहीं दा कर मुड़िया मुड़िया धक्का दाब दे दा मुड़िया धक्का दाब दे तू कहां गई हमर लइके से ढेर तू भइल बड़ी तू करे हमर लइके से मैं ढेर तू निमन भइल बड़ी हमार से देख भूख नहीं बर्दाश्त होला एक आदमी बुरा मानम जे चाहे तो एमे बुरा नहीं के माने के ए बार जो तो मत धर घर तेल लगल बनी एक तो अपने झरत रहत रह बार के तार बरा में ना तार कुल चीज झरी टेंशन मत ल खेले बाड़ी जारी तो जा करे देवी देवता सने की डेरा तारी तू मरहिन माता जी ने के मर जेबी एक के चटकन मारो की गला फाट जाए भगवान जी के देखले बनी बताइए हमारे ले ना भगवान जी वो तो तू ही बनल बाड़ी लाजो ने खेला तौरी ढिठाई नहीं जैसन बोलले जतिया रे हां नहीं पे माने के अपन आ कुछ हो जाए गलती हो गई हेनिया निकल ना हेनिया निकल चढ़ के घर में ढुका तारू अब ला जा तारू मुंह में कर के माने में लजा का बात बा पेट में पूरी चल बोलता माने ई बता ओइ जे हमर लड़की कहत ले त हम के समझनी तो समझ गलिया तू 6 महीना भइल बड़ी पूरी आखिर खाती खखुआई रहली अभी पूछो हैं ए बार तू मुंह भी देख ली खाइबो करे बड़े में हाथवा धल बइले के पूरी 4 गो मुई सब तैयारी कइल आ पूजा ना चढ़ा पवनी मुई एक मुंह ही ये दे तले डर बा के उले तन की हो आदमी ले तो डरे नहीं खेते बियो दे तले डर नहीं पेटवा दुखाला कुछ ना करे के माई जी दुखवाई कर पेट दुखवाई खाना पेट दुखाई पेटवा छोड़ दस तन मैंने गोड़ ले बच ले ना खाइबू मारता गपर गपर डललुआ काता ना निकल लागल अरे वो तो पूरी वाले जगह चढ़ाई आई अच्छा तार जूठा बा हो एक रे तू कर सा पेटवा पेटवा ओही तरी पेटवा जरी ठीक बनू जैसे माई के पेट काट के अपने पेट में डाले बड़नू माई के सही अरे का बा माई के पेट ठीक ए माई के पेट कहता टे माई के रोना रो चल चल जा माफी मांग चल जल्दी माफी मांग आ आटा सान के नीमन अंगाऊ में से लेके आ बना के चढ़ा उहे नहा के चल चल हम माता जी से माफी मांग चल हम पहले मरद भी सुतम तब होगा बात ना ये छिना हां तो मर्दों का कटी होना सहार का कटबे करे छोड़ दो साहब सरे